एगो रतिया भैया हो बड़ी परेशान भी अपना सास से ननद से और ओकर पति परदेश बरन भैया बड़ा भाव में कहतिया कि सुनतनी अरे सानत में गील भइलट हो राजा जी सासू जी मरली चाट हो। अरे सानत में गील भइलट हो राजा जी सासू जी मरली चाट हो। अरे तारत में मछरिया देनी जारी कि तारत में मछरिया देनी जारी तबे से ननद देली गारी तबे से ननद देली गारी। हे तारत में मछरिया देनी जारी तबे से ननद देली गारी। तो भैया गीत कैसा लागल कमेंट करी और पसंद बा फुल गीत चाहिए तो बिल्कुल उचित चार्ज पे गीत रुआ के मिल जाए। नंबर हम बायो में दे दिले बानी। जय हिंद जय भारत।